भगवान की जय। जगदंबे ज्वालामुखी की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। स्वर्गीय रामराव महाराज की जय। प्रेमगिरी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। चराचरे वास करे चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। वा वा। मंच उपस्थित प्रमुख पाहुणे। वा वा। आज प्यारे सज्जनो, आज कॅसेट काढेर असो एक कारण वेगो। वा। हमनेन कनेती प्रेम देवाळो गुरुवंदनीय प्रेमगिरी महाराज, राहणार नामापूर तांडा, ई आमंत्रित किदो आणि काई काई गाडी लार नळिया पंढरपूर वोरे सातो सात। हा। हमनेन कनेती प्रेम देवाळो आणि हमार खूप जणेती दोस्तानो असो छ। बापू TV channel proprietor Dinesh भाऊ जाधव हुडीकर, हे सुद्धा आरक्षणेर आई चालूच, के लागो, राजू एकांदी भाग काढीस तो काढ बा। मग आप जाधव साहेब, आपणे कन काही बजेट छेनी। देख लाग लागो, काही काही कच नी। गंगा माई एक गिलास पाणी काढे तो काही वेरोच। हाव नी। कारण आप जास्त काही वेळ छेनी, वेळेवर बंधन छ। वा रे वा। ए याडी, हाव। तू कर्ता, तू करिता, तू विघ्न निवारता, तिन्ही तांडे गमन करेवाळ तू छी। छी याडी। रोमे रोमे वसेवाळ तू छी। तू छी। आता ते बेटे जेर ध्याने मने मानी, सेना सद्बुद्धी आछे मार्गीत लगावाळ तू छी। तू छी, हा। तू जर सेवादास भगवान जन्मे न लाती, न लाती। तो गोरमाटी समाज कुण छ, काही छी कळवाळ कोनी। कोनी कळतो। तारे चरणे मातो मांडू छू। हा। आणि छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मारी याडी ये। ए मारी याडी। जीतो। हो। याडीर अनंत कोटी उपकार छे आपणे ऊपर। ऊ कर्ता करिता ऊ छ। ऊ छ। सारी विश्वेर दोर ओर हातेम छ। ऊ जर यदा कदा सेवादास भगवानेन जन्मेन गोरमाटी समाजेम न लाती। न लाती। तो तम हम कत रेवाळ। काही पतो र कोनी महाराज एक। अरे अनंत कोटी उपकार छ याडीर। हा भाई। याडीर तो उपकार छ। छ। पण बापेर बी उपकार सेती जास्त छ। भीमा नायक जप तप किदो, जंगलेरे माई जान लिदो। हा। घरेम धर्म दियो लगाई। वा, वा, वा। जना वो याडी सगुणान आपणे गोरमाटी समाजेर दया आई। आई, आई। करताणी साती जणीर मेळो जमाई। हाव। आणि सेवादास भगवानेन जन्मेन लाई। शाबास। अरे जे बेटान सात जणीरो आशीर्वाद छ, सात याडीरो आशीर्वाद। वा, वा, ऊ वा। सूरवीर सेवादास भगवान जन्मेन आयो। आयो। ओ सेवादास भगवानेर आशीर्वाद गोरमाटी समाजेन छ। हा, पण आपणो समाज कतरा धनवान, गुणवान, विद्वान छ र, हा, पण आपणेन कळो कोनी। हावनी। आपणेन कळो कोनी, आपण कई दनेती कुतरा मिनीन उंदरेन येन वोन भजते रेता, जीतू भजन केर बोलेरो। केर? आपणेन कळो कोनी, कळो काई? कळो कोनी। मार नाना घर, हा। एक मिनी र। र। वोर कानेम डुल र। मिनीर कानेम डुल र। मार नाना घर। हा। एक मिनी र, वोर कानेम डुल र। डुल र। अब वो मिनीन सवय अस र, हा। कि मनक्या सही सोव कोनी। सोव कोनी। अब यदा कदा मार नाना घर दीपा मळ आवगे न बाज नाक दिने। नाक दिने। अब बाज नाक दिने जीतू। हा। आणि मिनी जकोण रातोळ आताणी, हा। मनक्यार बाजे सराण्या कना सोगी। सोगी। आणि सोयर नंतर मिनी हानू पुचडी फेराई। फेराई। हानू पुचडी फेराई। फेराई। अब सोनू सरीको पामणो आयो। तो दुसरे पामणेन कुणमारो। हा। जीतू। अबे, जीतू। देखनी बे। आवडा साप। असोज बे, बरोबर। निंदे माई। हा। पचा? वा। तार सरीको पामणो हुशार र जीतो। हुशार। उठो आणि देखो। हा। देखो तो इथं मनु मावशी छ क लागो। हा, बरं। पण लोक कतरा हुशी। हुशी। ओर कानेम डूल घाल मेले। घाल मेले। पण आपण अतरा भला का बोलरे छा जीतू, आपणे कानेम डूल छ। पण लोक आग लगा दिने आणि होटो सरकाना के मारी याडी। जीतू। हा? येडीर कतराई बी काही जर किदे। तो? पशु का होत पण या नरका, कछु ना होय नर एक बार, करनी करे तो नर का नारायण नारायण हो जाए। येडीर कतरा बी गुणगान करिया। हाव। तो येडीर महिमा अपरंपार छ, आदि शक्ती आदि महिमा छ वो। वा, वा, वा। वोती मोटो कोई छेनी। हाव। ऊ सुरवीर सेवादास भगवानेन जन्मेन लाई। हाव। कारण तम हम आज माय बाप गोरमाटी छा करन ओळखाणी आरे छा, पण जीतू। हाव। जेन बाप कच। कच। बाप म्हणजे काय? काय? ई जे भाग छ। हा। मार गुरु वंदनीय प्रेमगिरी महाराज येरे आशीर्वादेती म भाग तयार करेम आरो छ। वा, वा, वा। बाप म्हणजे काय? काय? भक्कम से लोक कच। कच। मार बाप हानू छ, मार बाप तुनू छ, पण बाप म्हणजे काय, ये शब्द, ये विषय पे आपण कार्यक्रम करेवाळा छा। वा, वा, वा। बाप म्हणजे काय? काय? आज येता कदा घरेर माईती येडी जर चलगी विये किंवा विये, तो तम तमार घरेर कपाटे माई देखो 20 ते 25 साडी छ। अरे बाप जर येता कदा मिनार 50,000 रुपया जर कमारो विये किंवा मिनार 1 लाख रुपया जर कमारो, तो नवो सावो ड्रेस कोनी लिदो, वो शब्देर नाम बाप छ रे, बाप छ। बाप घणे वेलाती पोसो छ रे। हाव रे। बापेर उपकार अनंत कोटी छ। छ, छ। पण कना? कना? जाणिया जना। जना। आपण आजकाल यंग पोट्या बापेन भडा खडकचरो समज। समज रे छा रे। बाप? हाव। बाप छ रा। छ, छ। घणे वेलाती पोसो बाप रे। हनु का केरे छा, घणे वेलाती पोसो बाप रे, भिंजाय घामेती, भिंजाय घामेती। लाड कराय बेटा बेटीन रे, टाळो खादो कोनी केती। आपण हनु का केरे छा? आपण हनु का केरे छा जीतू? अरे आपण क्रिकेट देखा छा, आपण क्रिकेटर सेनच आवडछ, क्रिकेट एक असो खेळ छ, मनक्यान मोहित कर नाकछ। अरे एखादी खेळाडू जर समजा रमतू रमतू जर 100 रन काढ नाको, तो आपण हुबो वेताणी कौतुक करवा अशी इच्छा वच। वच, वच। अरे आपणो बाप वगाडो पगाडो वेताणी तडकेरे माई झामा झकोळ गरमीती भिंजायताणी ये धुरार वो धुरा वकरेर लाखो हजारो धाव काढ नाको, आपणे लक्ष माई कोनी। वतरा दीस भागो कोनी जीतू। अरे बाप जना आपणे औलादे सारू, अरे येर पगू पडिये, वोर पगू पडिये। हा, हा। मार छोरा साहेब बणी चालो, मार छोरा डॉक्टर वी चालो, मार छोरा इंजिनियर वी चालो। वा रे वा। आटोकाट प्रयत्न करेवाळे शब्देर नाम बाप छ रे, बाप छ। बापेती मोटो कोई छेनी। छेनी, छेनी। बाप, बाप छ। पैदा कीदो बाप, दुनिया बतायो। जीवन जगे लाई कोन बनायो। बाप अतरा वेला वेलाती पोसोच भडा। हाव। अरे बाप 35 वर्षेर कमाई एक एक रुपया जोडो। जोडो। एक एक रुपया जोडो आणि सोनू सरीको मनक्या संस्था चालकेर पगेम जान 4 ते 5 लाख रुपया बॅग फेक दिनो। फेक दिनो। मारो छोरा पास वेई चालो, मारो छोरा डॉक्टर बणी चालो, मारो छोरा इंजिनियर बणी चालो। वा रे वा। आटो काट सारी आयुष्य झिजा नाको भडा। अरे। पण बेटा लक्षेम आई कोनी रे बात। अरे बाप कने जिंदगीम विचार कोनी किदो, मार जर 25 वर्षेर कमाई मार छोरा जर खर्च कर नाक्यू, हा। इधर कदा डॉक्टर बन जाय, इधर इंजिनियर बन जाय, इधर सवार शहरे ठिकाणे बोटांडी लेन चल जाय, मार बुढ़ापेर काई वेई विचार कोनी किदो रे, वो शब्देर नाम बाप छे। रे बाप छे। बापेर कदर करो। माय बाप, म काई तमने अक्कल दे अतरा सुज्ञ आणि विद्वान छेनी। छेनी। मनक्यार जीवनेरे माई फक्त आणि फक्त दी वातीती चमकेरो एक बाप। आणि दुसरो पाप। दुसरो पाप। वा रे वा। पापेती जर चमके तो परमार्थ आचो वच। वच, वच। आणि बापेती चमकेवाळे जिंदगीरो उद्धार वेजा। बाप, बाप नाही। बाप, बाप छ रे। हा रे। पण समजन लियो जना। वा, वा, वा। पैदा किदो बाप दुनिया बतायो। वा, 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 वा। वा, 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 वा। जीवन जगे लाई कोण बनायो। वा भाई, वा भाई, वा भाई। दीवानो के दिन गळे वेला दीवानो, बाबा रे दी जायो, बाबा दी जायो, बाबा दी। रे करायो बेटा, बेटी रे जाओ, मारो बड़ी के दी जाओ, मारो बड़ी के दी। बोलो लगी दे दिया रे, दे दे रे। ए, पैदा किदो बाप दुनिया बतायो। सारा शिकायो साहेब बनायो। दीवानो के दिन गळे वेला दीवानो, बाबा रे दी जायो, बाबे दी जायो, बाबे दी। करायो बेटा, बेटी रे जायो, कालो गोरी बेटी जायो, कालो गोरी बेटी। अनु काके रेता जीत्या। हाव। अरे तम विचार करो, बाप कने छोरा आणि छोरी भेदभाव कोनी किदो, ई छोरी छ येन खोड़ीती बाटी दो, हाव। ई छोरा छ येन घियेम चुरन खराव। हाव। अनु कने विचार कोनी किदो बाप, वो शब्देर नाम बाप छ जीतू। हाव। अरे तोनी बाप छ, मनी बाप छ, मै काईतरी बाप छु, तूही काईतरी बाप छी। नाही का? का बाप छे तू? बाप बणेवाळो छे? बणीव दे ना, बणीव। आबज का घोळ घाल रोज छे तू? बाप अनंत कोटी उपकार छ बापे पाई। वा। अरे, जेर नाम बाप छ। हा। उ बापाच, बाप बाप छ। वा, वा। अरे, कैक छचार असे छ। छ। बाप कमाई करच आणि बेटा ओडी जातानी खर्रा घोटच, पबजी लुडो रमच, पण बापेर कने विचार करेनी। हा? अरे, तम विचार करो, जे मनक्यार माथे कर्ज वेजाय तर सारी घर 2 वाजे ताणी, 2 वाजेर पहिले सो जा, पण बाप रात भर जागन काढच, परभाती कुकडो बांग दे दच, विचार करच, भगवान मार माथे कर्ज छ, अरे वणायेर बेटी मुंड्यांगारी छ, वावरे माल छेनी, लोकुर काढो जकोण कर्ज कुकरन दू। वा, वा। फक्त आणि फक्त ये बापेन ये वातेर काळजी छ। छ, छ। वतरातीच भागो कोनी जीतू। हा। अरे यदा कदा बेटीर वाया कर। कर। बेटीर जर वाया कर नाको। हा। अरे घरेर बाई 1000 ते 1500, 2500, 3000 ये साडी पेरन वरेर पर मनवा करू करिये। हावनी। पण बेटीरे माथे जतेताणी अक्षता पडेनी। पडेनी। अरे लोक जेवण करन जेर जेर घर चल जावच। हा। तरी बाप परभाती निंदे माईती उठो विय, जसो रच वोच पद्धती रच बेटी वळा नाकच। हावनी। वो शब्देर नाम बाप छ रे, बाप। बापेर कदर करो भडा। हाव रे। अरे देव धर्म दुनियादारी बाकी काहीच फायदो छे। फक्त आणि फक्त बाप। वा, वा। बापेती मोटो कोई छेनी। अरे तम जर भाटान धोक्यो, भाटान जर संदूर लगायो भडा, हाव। तो वोती काही भलो वाळो छेनी। छेनी। अरे तम बापेन जर एक बुडो बाप जर विय घरेम तो आजकालेर पीढी ओन डोकरा सही आवाज कोनी देरी रे। अरे वो तमने पैदा करन दुनिया वतायच। वा, वा। गळे वेलाती पोसो। पण बापेर अतरा उपकार छ। आज ये देशेरे माई जर विय, सीमा पाई जर लढरो विय जीत्या, हाव। तो बाप छ। वावरेम नागर हाकालरो विय तो? हा। कोण छ? बाप। वा, वा। आज आपणे नानकेती मोटो जर किदो विय? बाप रे बाप। पण तम इतिहास देखो भडा खोलन जसे। हावनी। हा? हा? आज वा, वा। आपण रातभर सोई चाळा करन सीमारे ऊपर, हाव। अरे नौजवान भडा छातीरे माई गोळी खालेन। खालेन। कैक शहीद वेगे। वेगे, वेगे। पण आपणेन ओर कदर छेनी। छेनी रे, हा? छेनी। तम इतिहास देखो खोलन, कैक लोक मरगे भडा देशे कारण। हाव रे। पण बचन काई करो छो? वा। हा? तम जर देशेर कामी ना आते, तम जर बापेर कामी ना आते, तम जर याडीर कामी ना आते, तो तमने मळो जकोण जीवन व्यर्थ छ मा बाप। व्यर्थ छ रे, व्यर्थ छ। पच? हा। तम जते ताणी बापेर सेवा करोनी, याडी बापेर सेवा करोनी, तम कती जाव रे, तीरथ काशी रामेश्वरम कती जाव। वा। पण याडी बापेती मोटो देव कोई छेनी। हनुमान गुरु वंदने प्रेमगिरी महाराज कच। वा, वा, वा। आणि करन मार मगर तळपगेर बरोबरी वेईनी। हा। तम इतिहास देखो खोल। राजगुरु सुखदेव भगत सिंह वेगे। देशे सारू देख बलिदान देगे। तम सीखो देखा। इतिहास। आपण हनु का केरेचा? अरे जेर नाम बाप छ। अरे कैक महात्मा गांधी सरीक मनक्या नुणे सत्याग्रह किदे वगाडो पगाडो रेगो। वा, वा। ओर नाम बाप छ। वा रे वा। आणि एक बाप असो छ बडा बाल बच्चान खांदे वडत आणि सारी गाम फेरा लावच रे। हाव रे। आणि याडी नानक्यासो छोरा जर विये जित्या। हाव। नानक्यासो छोरा जर विये, हा। उजर वावरेम जरी विये, तो छोरान केदास बेटा, हाव। ई बाटी मेल दिनी चू। हा। ई तू बाटी मेल दिनी, बाटी खाल्यास। खाल्यास। आणि आत्रिक लकडी लियास। लियास। बाप हनु कोनी को? कोनी को। बाप कने असे संस्कार कोनी दिनो। वा, वा, वा। तू शाळा शिक, शिक। म तार सारू मेहनत करू। करू चू। पण याडी कस? काय? आत्रिक लकडी चोरेन लगावच। हा। पण नानक्यापणेम लकडी चोरेन लगाय तो मोठेपणेम तो मोठे कल्ल फोडेच बा। हावनी, हावनी। पच? हा। जेर नाम याडी रे, जेर नाम नारी, वा, ऊ झांसी की राणी। वा। 6 मिनार बेटान पुटे बगाई, हाव। आणि युद्ध असो किदी, हा। ओर नाही, ओर नाही म्हणून। वा, वा। ए याडी वेती ती झांसी की नारी। वा, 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 वा। वा, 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 बोल। 6 मिनार बेटा पुटे बगाई। वा भाई, वा भाई, वा भाई, वा। राजगुरु सुखदेव भगत सिंह वेगे। वा, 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 वा। तू देशे सारू बलिदान देगे। तम सीखो देगे। ए नारी वेती ती झांसी की राणी। ए 6 मिना बेटा पुटे बगाई। बोल भाई बोल। तम देखो लढाई लढाई। जीतू, हाव। जेर नाम बाप छ, बाप अतरा मोठे मोठे काम करगो। करगो। महाराष्ट्र राज्येरे माई, जे आपणे महाराष्ट्रे माई, हाव। एक कर्मभूमी पाई, वा, वा, एक असो लाल पैदा वेन चलो गो। चलो गो। जेर नाम स्वर्गीय वसंतरावजी नाईक। नाईक। कैक मुख्यमंत्री वेगे जित्या। वेगे रे हत्या। देखे? हा। मारो नाईक साहेब। हावनी। ओरे कन तारसिक लोक गे जीतू। गे। ओर कन, हाव। तारसिक लोक गे। गे रे गे। नाईक लागो। हाव। तू जे राज्येरे मुख्यमंत्री छी, छी, छी। वो राज्येरे माई कलागो अन्न धान्य तुटोडा भडा खाईन जार बाजरी काई काई छेनी रे। तो वो, हा। जना होता तो समाजेन केनाको, बाकी जनतान केनाको चुक लागो आज। हाव। म जर 2 वर्षेरे माई, हा। अन्नधान्यरो सकाळ न करियो, तो म वसंतराव फुलसिंग नाईक फांसी खालीन मर जाई। एक आसो लाल र। हावनी। उस सेवालालेर वंशेर र, ओर शरीरेम सेवालालेर लोई र। अरे। वसो मायका लाल पैदा वेन चलो गो। आज ताई वसो मुख्यमंत्री पैदा हुए कोनी। मुख्यमंत्री आबई भकमत छ। छनी, छनी। आबई भकमत छ। वा, वा, वा। लाडकी भेनेर काढे स्कीम। हा। मतेर रवने लाडकी। हा। मतेर कडकी। कडकी। जना काढे वो भेन लाडकी। लाडकी। हा। आब करे जे के के दी बोडकी। आब वोंदेर अवकात धराय छे फडकी। हावनी। भेन वेगी बोडकी। बोडकी। पण मार नायक वसो रो कोनी। रो कोनी। मार नायक, हा। वचन दिनो म जर कलागो, हाव। अन्नधान्यर सकाळ न करियो। तो। तो म वसंतराव फुलसिंग नाईक फांसी खालीन मर जाई। मर जाई। मारो नायक रे। मारो नाईक साहेब एकलो कोनी चालो। हा बा। अरे मारो नाईक साहेब सारी समाजेन भेळा किदो। हा रे। कोई ऊंच नीच मतभेद काई किदो कोनी। कोनी। आणि महाराष्ट्र राज्य 11 साल 11 दन 2 घंटा वा, वा। 28 मिनिट मार नाईक साहेब। हा। ये महाराष्ट्र राज्य पाई भडा हाई राज्य स्थापन किदो। किदो। पण वोर सरीक नायकी कोई चलाई नी। हावनी। वोर सरीक नायकी कोई चलाई नी। हा। ऊ नाईक साहेब जना गोरमाटी समाजेम जन्मेन आयो। आयो। आणि गोरमाटीन आज नायक करन केरे छ। नाही तर आंगा केते तर लबानी जांगडे न हातभर बांगडे कला। लनी बापू। हात? हा, टाइमर फाटे कर महाराज। मारो नायक रे। आज घडी जकोण सेवा तमार चरणेम समर्पित। प्यारे सज्जनो, आज ई जे भाग काढेम आयच, मन कनेती प्रेम देवाळो मारो नानक्या बंधू जितेश रामधन राठोड, राहणार खेडी, ओरे साथोसाथ मारो भेनोई सोनू बंडू चव्हाण, राहणार साखरतांडा, वसोच हमनेन आंगळी पकडन चलावाळो, हमनेन कनेती प्रेम देवाळो हमारो भाई विष्णू आडे, राहणार बोरगाव। ई नाल मास्टर खतरनाक छ, कुणसी नाल वजा सकच। वसोच मार सतत मार तो जेरे चरणेम झुकच, उ गुरु वंदनीय प्रेमगिरी महाराज, राहणार नामापूर तांडा, ओरे साथोसाथ हमारो मित्र नितीन जाधव, राहणार आरंभी, ई सुद्धा आत छ, इंदेर सहमतीती शेती मन सहकार्य किदे आणि म ई भाग तमार चरणेम मेलरो छू। यदा कदा।